ਉਤਸ਼ਾਹ करना है। साढ़े वीर जिहड़े दर्शकों की कचहरी दे विच चक्कर लाउणगे उन्हां दा जिहड़ा बढ़ चढ़ के जिहड़ा तुसीं ने योगदान देना जी। साढ़े वीर आए ने मलेरकोटले तो वीरे ला दो गिड़ा। पिंदर अर्जन 605 और अमरिंदर अर्जन ये जिहड़े तैयार रहणगे ट्रैक्टर वो आ जाणगे जल्दी दे नाल। दोनों ट्रैक्टर जिहड़े जल्दी आउणगे पिंदर अर्जन 605 ते अमरिंदर अर्जन। ये वीरां नूं बेनती है कि ट्रैक्टर जल्दी दे नाल लै आउण, समा बहुत हो चुकिया है। बैदवान 65 वर्सेज अमरिंदर 53-10। ये भी ट्रैक्टर जिहड़े तैयार रहणगे बैदवान 65 ते अमरिंदर 53-10। ये भी ट्रैक्टर जिहड़े वीर तैयार रखणगे पिंदर अर्जन 605 ते अमरिंदर अर्जन। वो ट्रैक्टर आ जाना अपनी हुक्कां जिहड़ियां जल्दी दे नाल चैक करवा देना। एन कहते मैच सिरे दे खेडे जा रहे हैं मेरे मित्रो, सिरे दे मैच इस वेले अज कहते चौहाने की धरती है मेरे मित्रो। उधर बिल्लू कनेडा दे विच बैठा लाइव जुड़िया होया नाल गुरप्रीत हुणी साडे भरा जिहड़े एन कहते कनेडा दे विच बैठे लाइव नज़ारा तक रहे हैं। उधर सिद्धू USA दे विच बैठा और कहते मेरे वीरो सिद्धू साडा भरा नाल मलकीत आस्ट्रेलिया। इन्हां भरावां दा धन्नवाद आ। मन्ना ढिल्लों साडा वीर बड़ा धन्नवाद आ। साडे भरावां दा नरिंजन सिंह जी कनेडा वाले वो भी पुजे होया। ओ वेखो सामने लग्या होया योर। ओ दर्शकों ताड़ी ते ललकरा, ओ ताड़ी ते ललकरा। एक पासे सोनालिका और दूजे पासे अर्जन। ओ बल्ले बल्ले होगी मित्रो, बल्ले बल्ले होगी मित्रो। साढ़े वीर पुजे ने काला बधरावा नाली मनिंदर नंबरदार जग्गी नथोड़ी काका बुकन वालिया गोलू संधू बधरावा नवी राड़मा अवैस जीसी होनी जिन्हें भी पुजे है सारे वीरां नूं जीआं नूं आखदे आ जी। भली चो जिंदगी चो समा कढ़िया। उधर हरियाणे दे विचों विशेष तौर पर जुड़े ने साडे वीर चैनी बाजवा नाल हरस धालीवाल दलजीत सिद्धू साडे भरावां दा धन्नवाद आ। प्लीज बेनती है बई कट्टी का फैसला होया भी फाइनल दिन खड़े खड़े करवाना जल्दी, उसके बाद लाभ हीरा लगेगा। प्लीज मेरी बेनती है अगले वीरे ओके कराओ हुक्का। अगला ट्रैक्टर वीरे हाले तक ग्राउंड च नहीं पुजिया। तीजे नंबर का जिहड़ा ट्रैक्टर आ दसो एक मिनट बरी पिंदर अर्जन 605 ते अमरिंदर अर्जन। अमरिंदर अर्जन भाई ਇਹਦਾ शुरू होया जी। अमरिंदर अर्जन ग्राउंड दे विच जल्दी लेके आओ जी। आओ जी पिंदर अर्जन 605 ते अमरिंदर अर्जन दोनों ट्रैक्टर जेडे जल्दी ले आओ बई। आओ आ गए ने उधर वैदवान 65 ते अमरिंदर 53-10। वो भी जेडे ट्रैक्टर तैयार रहणगे। बेनती है साडी साडे भरावां नूं वैदवान 65 ते अमरिंदर 53-10 वो भी जेडे ट्रैक्टर तैयारी खिंच के रखणगे। बड़े सोहने जेडे मैच दर्शक भी पुजे हुए ने एन कहते बड़ी दूरों दूरों आए बड़े भुखे ते तिहाए लैन मैचा दे नज़ारे एन कहते बैठ खड़ के बोलदा ट्रैक्टरां दा जुनून और पंजाबियां दे सिर चढ़ के पंजाबियां दे सिर चढ़ के अज कहते एन गल्लां टकारे लगियां हुईयां ने। ढिल्लों परिवारां दा कहते मेला मेरे मित्रो आओ ढिल्लों परिवारां दा मेला। आओ वेखो सामने आओ खिंची जांदा कहते सोनालिका मेरे मित्रो आओ खिंची जांदा। एक पासे सोनालिका आओ दूजे पासे अर्जन। आओ बल्ले बल्ले होगी मित्रो, बल्ले बल्ले होगी मित्रो। लाओ लग्या होया पूरा योर, पूरा योर। बैदवान 65 ते अमरिंदर 53-10 ये जिहड़े ट्रैक्टर तैयार रहणगे साडे भरावां नूं बेनती है जिहड़े वो ट्रैक्टर तैयार रहणगे। पिंदर अर्जन 605 अमरिंदर अर्जन ये जिहड़े अगले मुकाबले करवाए जाने आ दोनों ट्रैक्टर जिहड़े तैयार रखणगे साडे वीर। सारे वीरां दा वड्डा धन्नवाद आ। जिन्ने भी दर्शक वीर पुजे ने सारे वीरां दा वड्डा धन्नवाद आ। इत्थे पुजण ते सारे वीरां नूं जी आया आखदे आ। जिन्ने भी वक्खो वक्खरे पिंडां तो दर्शक वीर पुजे ने सारे भरावां दा वड्डा धन्नवाद आ। उधर प्योर पंजाबी दे जरिए कहते पूरी दुनिया दे लाइव दिखाया जा रहा है। ये चौहाने पिंड दा मेला मेरे वीरो और रंगला पंजाब टीवी ते
ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਸਾਂ ਵਿਦੇਸਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਅੱਜ ਲਾਈਵ ਨਜ਼ਾਰਾ ਤੱਕ ਰਹੇ ਨੇ ਚੋਹਾਣੇ ਦੇ ਕਹਿੰਦੇ ਟਰੈਕਟਰ ਟੋਚਨ ਮੁਕਾਬਲਿਆਂ ਦਾ। ਇਧਰ ਬਾਈ ਕਾਲਾ ਬਧਰਾਵਾਂ ਵਾਲਾ ਸਾਡਾ ਭਰਾ ਆਪਣੀ ਮਿੱਤਰ ਮੰਡਲੀ ਦੇ ਨਾਲ